आप ला पता, जब आप दुखी होत हो, तो हमर संग विनाशकारी चीज मन होथे, जब हमन ला नुकसान होथे, धोखा दे जाथे या शोषण, एमे अटके रहिना आसान होथे, काबर कि बड़ दयनीय होथे। कतेक लोग मन ला बुरा तरह ले ठेस पहुंचे हे, जेला आप भूल नहीं सकथो, जेकर से पर्याप्त रूप ले निपट नहीं पाए हो? परमेश्वर ऊपर भरोसा रखव। बड़ जम बड़े होए पर कोनो न कोनो तरह ले बेकार आकार या स्वरूप में हो जाथे, जैसे ई हमर जीवन में असंतुलन के कमी म दिखाई देथे। जैसे एक इंसान आदर्शवादी हो सकथे, जेला लगथे सबो अच्छाई अउ आदर्श कभो भी गलत ना करे के वजह ले आए हे। ई एक ठन बड़ गलती हे। मसीह में आप ला मान सम्मान मिलथे, उ चीज मन में नहीं, जेला सही रीति ले आप करथव। किसी ला काम के लत हे, बड़ काम करे वाले बनथे, अइसने मोला लगत रहिस मोर कोनो मान नो हे, काबर कि मोर शोषण होए रहिस। तेकर सेती मैं हा एला पाए के बड़ कोशिश करेंव, महसूस करेंव कि मोर घलो कोनो सम्मान हे। फेर मैं हा पाएंव कि मोर मान सम्मान खाली मसीह में हवय। कुछ लोग मन अपन आप ला अलग कर लेथे, अकेला हो जाथे, ओमन ला लगथे यदि वो कोनो संग मिलना जुलना नहीं रखही तो शायद लोग मन एला फेर से दुखी नहीं कर पाही। फेर वास्तव में लोग मन ले व्यवहार करत समय आप जे चीज मन ला करथो, ओकर तुलना में अकेलापन, लोग मन ले अलग रहे के दर्द बड़ बुरे हे भई। अउ कतेक घांव एक ठन बेकार इंसान दूसर बेकार इंसान ले बिहाव कर लेथे, फर्क अतका होथे, ओकर बेकारी एक जैसे नहीं होथे। अउ फेर वो अपन बेकार बच्चा मन ला बड़ा करथे अउ फेर एक बड़ झमेला बन जाथे। फेर वचन बर परमेश्वर के धन्यवाद कि वचन सबो बर हे अउ हर एक झन ला बदल देथे। ये मोला पता हे, यदि आप मोर कार्यक्रम ला देखत हो, मोर साक्षी ला सुने हो, आज रात मोर इरादा एला पूरा कहे के नो हे, कुछ ही चीज बताल चाहत हों। शायद आप में से कोनो ला ऐसे लगत होही, आपके परेशानी बड़ बड़े हे अउ पाछू दिन में आप संग बड़ बात होए हे, जेला आप कबो नहीं समझ पाए हो। बचपन में मोर ददा हा मोर शोषण करत रहिस। शायद 4 बरस के रहेंव, जब तक मैं 13 के नहीं हो गेंव, फेर ऊ मोर ऊपर जोर दे लगिस मोर से शारीरिक संबंध करे बर। 13 ले 18 बरस वो कम से कम 200 घांव मोर बलात्कार करिस। मैं आपके संवेदनशीलता ला झटका नहीं देल चाहत हूँ। मैं परमेश्वर ला महिमा दे के कोशिश करत हूँ, ओकर बर जे कोनो इंसान के जीवन में कर सकथे। हमर घर बहुत उलझे होए रहिस, हिंसा ले भरे। मोर ददा बात ला मनवाए वाले अउ काबू करे वाले इंसान रहिस, हमेशा माँ ला मारत रहिस। ओ निष्क्रिय बन गे रहिस मोर दाई, अउ ए गलत रहिस। मैं ह जे इंसान पहिली मिलिस, ओकर संग बिहाव कर डारेंव, दूसर औरत संग ओ भाग गिस। 22 बरस पहिली मोला कैंसर हो गिस। मोला, जैसे आप में से कतेक झन होही, मोर करा बड़ अकन गवाही हे, एक ठन झमेला के बाद दूसर झमेला। फेर मैं चाहत हूँ आप लोग मन लगभग 25 बरस बाद के चीज ला देखव। अब मैं इहाँ आप करा खड़े हूँ, अपन भूतकाल में अटके नहीं हूँ। मैं परमेश्वर के सेवा करत हूँ। 43.5 बरस ले शादीशुदा हूँ, चार बच्चा है, 10 नाती पोता। पूरा दुनिया में सुसमाचार के प्रचार करत हूँ। मैं चाहत हूँ आप जानो कि आप संग चाहे जे भी होए हे, परमेश्वर के वचन उ सबो लोग मन बर है जे इच्छा रखथे। चंगाई एक ठन प्रक्रिया है। आज हमन ला सबो चीज तुरंत अउ आसानी ले मिल जाथे, फेर परमेश्वर के राज्य में सफलता जल्दी नहीं मिलथे। यदि आप चंगा होए ल चाहत हो, तो आप सच में ठीक हो सकत हो। जीवन में हर चीज एक ठन प्रक्रिया है। यदि आप ला अपन कमरा में रंग लगाना है, तो एक प्रक्रिया है। दीवार ले तस्वीर उतारना है, फर्नीचर बाहर निकालना पड़ही, खिड़की के सील में टेप लगायल होही, आप ला दीवार तैयार करेल पड़ही, तब पेंट लगायल पड़ही। आप एला सूखल देहू, एक घाव लगाहू, फिर आप टेप निकालहू, सबो ड्रॉप क्लॉथ ला निकालहू, फर्नीचर वापस भीतरी रखहू, तस्वीर ला फिर से लगाहू। अंत में आप एला देखहू त कहू, "आह।" फिर ये एक ठन प्रक्रिया है। खाना पकाना एक ठन प्रक्रिया है। कोनो ऐसे महिला ला जानथों जे शारीरिक तकलीफ ले गुजरथे, आठ ठन डॉक्टर ला दिखाइस, दो अल्ट्रासाउंड करवाइस, दो घाव खून के जांच करवाइस, प्राकृतिक उपचार अउ ऊ शल्य चिकित्सा बर तैयार होवत हे। ओला शल्य चिकित्सा बर तैयार होए बर बड़ अकन चीज करे ल पड़िस, निराहार रहि के अपन मलाशय साफ रखे ल पड़िस, अपन मूत्राशय ला साफ करे ल पड़िस, वगैरह वगैरह। पर कुछु हफ्ता में वो ठीक हो जाही, फिर ई एक ठन प्रक्रिया है। पर आदमी जब अटक जाथे तो मोला बड़ गुस्सा आथे। मोला एकर से बड़ नफरत हे। यदि कोनो ला कुछ होथे, परमेश्वर कर सकथे, अउ करे बर तैयार हे आप ला आगू बढ़ के परिपूर्ण बनाए बर, तो लोग मन ए प्रक्रिया ला काबर छोड़थे? मोर अनुमान हे, पहली मैं पूछे ल चाहत हूँ, का इहाँ कोनो है जो सच में, सच में ठीक होए ल चाहत हे? बताओ। ठीक हे। मोर मानना हे, ई बखत कतेक कतेक लोग मन टीवी में मोला देखत हे, अउ निश्चित ही मैं कॉन्फ्रेंस तेकर सेती करथों, काबर के लोग मन से मया करथों, अउ मैं आप ला बने इंसान के रूप में देखे ल चाहत हूँ। फिर ऐसे करे के पाछू मोर कारण है कि ये शिक्षा मन ला रिकॉर्ड कराए ल चाहत हूँ लाखों लोग मन बर, जे मोला टीवी पर देखथे। ये लोग मन या तो परमेश्वर ला नहीं जानथे या ओमन विश्वास नहीं करथे परमेश्वर संग नाता रख सकथे, या जे नहीं जानथे यीशु ओकर बर मरिस, अउ ओमन ला नहीं पता कि सच में परिपूर्णता ला प्राप्त कर सकथे। लोग मन परमेश्वर संग संबंध बनाथे, एला बनाए रखे के कोशिश में है जब तक कि स्वर्ग ना पहुंच जाए। पर मैं बतावत हूँ, यीशु मरिस ताकि जीवन मिले, न कि खाली सांस। फिर ऐसे जीवन जेकरा आप आनंद उठा सको। मोर करा आप बर एक ठन बने खबर है, चंगाई के प्रक्रिया के आनंद उठा सकथो। एकर हर कदम ऊपर 100% ठीक होए तक आप ला दुखी रहे के जरूरत नो है। अपन यात्रा के हर कदम के आनंद आप उठा सकथो। यदि अइसने नहीं करहू, तो एक ठन बहुत बड़ गलती करथो, काबर कि शैतान एक चीज ला पागल बना सकथे, उ है आपके आनंदित होना। मोर कार्यक्रम के नाव है आनंद उठाओ जीवन के हर दिन। मैं नाव ला अइसने हवा में नहीं उठाए हूँ। मोर जीवन में बड़ा कन आनंद नहीं रिहिस। मोर दादा मोर बचपन ला छीन ले गे रिहिस और सीखे में बरसों लगिस कि वयस्क हो जाए के बाद घलोक आप बच्चा हो। बच्चा मन ह तकरीबन कोनो भी चीज ले खेल बना सकथे, कोनो भी चीज के आनंद उठा सकथे। सुरता रखो, जब आप अपन छोट बच्चा ला सजा के तौर में 15 मिनट तक कोना में खड़े रहे हो, फिर 5 मिनट में वॉलपेपर में फूल मन संग खेले लगतिस भाई। बच्चा मन में ऊपर आए के योग्यता होथे, मतलब वो कोनो भी चीज में से जल्दी उबरथे। फिर हमन अटक जाथन। मैं अपन बचपन में अटके रहे सकत रहे हूँ। मैं ऐसे कतेक झन ला जानथों जे ऐसे हे। मैं पहली पति में घलोक अटके रह सकत रहे हूँ। मोला धोखा दे रहिस, दूसर औरत संग भाग गे रहिस, गर्भवती रहे हूँ, 2 महीना संग मोला छोड़ दे रहिस, दो ब्लॉक ऊपर रहत रहिस ओकर संग। मैं तब भी अटक सकत रहे हूँ, जब मैं बच्चा ला जन्म दे वाले रहे हूँ, काम नहीं करत रहे हूँ, मैं कहूँ जा नहीं सकत रहे हूँ। बखत मोर चुंदी बनाए वाले महिला ला मोला भीतरी लेके जाल पड़िस। उस समय अटक सकत रहे हूँ, जब मैं विश्वास के बारे में प्रचार त करत रहे हूँ। फिर मोला कैंसर रहिस, जिहाँ हमन अटक सकथन। फिर आप रुक नहीं पाहू, यदि आप अटके नहीं रहल चाहत हो, और मैं नहीं चाहत आप कहूँ अटको। तेकर सेती मैं आप ला आजाद अउ कतेक लोग मन के मदद करे बर आए हूँ, जे ई बखत मोला टीवी ऊपर देखत हे, काबर कि यीशु मरिस ताकि आप ला जीवन मिले अउ एकर आनंद उठावव, आप एला बड़ अकन पावव, जब तक कि बाहर उमड़े न रहे। शैतान जीवित है अउ भुइयां में है अउ खाली चोरी, हत्या अउ नाश करे बर आए हे। फिर यीशु कहिस, मैं आए हूँ जीवन दे बर ताकि तुम्हारा आनंद पूरे हो जाए। मैं चाहत हूँ आज रात आप मोर संग ये निर्णय लो कि आप आजाद रहू अउ आप सीखू कि जीवन के आनंद कइसने लेना है अउ जीवन परिपूर्णता ला प्राप्त करे में लगाहू। आज रात के संदेश डरपोक लोग मन बर नो है, अउ ओकर बर है जे सच में ठीक होयल चाहत हे अउ परिपूर्ण होयल चाहत हे, पूरी तरह ले परिपूर्ण। यूहन्ना 5:1 ले लेके 6। मैं हा डेव ले कहेंव कि आज रात मैं हा कुर्सी में बैठ के ओकर संग एक दाई जैसने गोठियाहूँ। आमीन। तो हमन मानबो कि दाई है जो बैठ के आपके जीवन के बारे में बातचीत करत हे भाई। मैं चाहत हूँ आप करा जीवन होए। आमीन। हो सकथे सब बात आप ला कोनो पहली ले कहे होही भाई। यूहन्ना 5:1 से 6। बाइबल में यूहन्ना के प्रचार करे ल मोला बने लगथे। में कुछ कहानी है जे मोला बने लगथे अउ पसंदीदा है मोर। हमन एला अपंग इंसान कहिथन, फिर मैं एकर ऊपर सबो दुनिया में प्रचार करथों। पांच ठो वचन में से शुरू के पहली वचन में है, ई बात मन के पाछू यहूदी मन के एक ठन पर्व होइस अउ यीशु यरूशलेम गेस। यरूशलेम में भेड़ फाटक करा एक ठन कुंड है, जे इब्रानी में बैतसैदा कहिलाथे, अउ ओकर पांच ठन ओसारे, ड्योढ़ी, चौखट हे। अब एकर बारे म सोचो, पानी के एक ठन बड़ बड़े कुंड रिहिस, अउ एकर चारों डहार ई बनावट रिहिस, अउ ओमे एक ठन ड्योढ़ी बने रिहिस। ये प्रवेश द्वार में बड़ अकन बीमार मन, कुछु अंधा, कुछु लंगड़ा, कुछु लकवा मारे वाले अउ कुछु सूखाग्रस्त मन पानी के हिले के आशा में पड़े रहत रहिस, काबर कि नियुक्त समय ऊपर परमेश्वर के स्वर्गदूत कुंड में उतर के पानी ला हलात रहिस, अउ पानी के हाले से जे कोनो पहिली पानी म उतरतिस, उ चंगा हो जातिस, चाहे ओकर बीमारी कइसनो भी काबर नइं होय। त बरस म एक घांव कोनो न कोनो झन ला चमत्कार के अवसर मिलतिस। मैं खुश हंव कि हमन अब ई व्यवस्था में नइं हवन भई। आमीन। हमन ला एक ठन बने पाठ सीखना है। वो इंसान के जीवन ला देखथन। वो इंसान 38 बरस ले बीमार रहिस। वो रुके होए रहिस अउ उहाँ एक ठन लाचार इंसान रहिस। बाइबल कहथे जे 38 बरस ले बीमारी म पड़े रहिस, 38 बरस। अभी हमन मुख्य रूप ले भावनात्मक विकार के बारे में बात करथन। फेर का जानथव, भले ही आप एक ठन संवेदनशील इंसान हव, बड़ संवेदनशील, हर घाव आपके भावना ला ठेस पहुंचथे, त ई एक ठन शिथिलता है, एक ठन विकार है। आप दर्दनाक तरीका ले असुरक्षित हव, अउ आप डरपोक हव, कोनो भी अवसर ले फायदा नहीं उठावत हव, लोग मन ला अपन ऊपर ले जाए देवत हव, काबर कि आप ला लोग मन के डर है, आप कोनो भी चीज के सामना नहीं कर सकत हव। त एक ठन शिथिलता अउ विकार है, जेला लइका ह आजाद करे, वो जरूर आजाद है। आजाद है, पवित्र आत्मा के अगुवाई के अनुसरण करे बर आजाद है। वो सबो बर जे आप जीवन म बन सकथव। आपके आरोग्य प्राप्ति बर यीशु ह पुनः प्राप्ति के कीमत चुका दे हवय भई। ओह पहिली ले डॉक्टर भेज दे हवय, जे कि पवित्र आत्मा है, 2000 बरस पहिली। ओह क्रूस ऊपर सब कर दे हवय, ओह अपन लहू ले एकर कीमत चुकाए हे। अउ मोला लगथे, हमन ला कम से कम अतका त करे ल चाही कि उ सब करेन जे हमन कर सकथन आजादी के आनंद उठाए बर, जेकर बर यीशु हमर बर मरिस। 38 बरस ले इंसान उहाँ लेटे होए रिहिस। यीशु ला लाचारी में पड़े होए देख के, ई जान के कि बड़ दिन ले दशा में पड़े हे, मोला ई आश्चर्य के बात लगिस कि उ बेचारा ला देखथे, जे उहाँ 38 बरस ले अपंग पड़े रिहिस, अउ ओकर से आकर पूछथे, "का ते सच म चंगा होएल चाहत हस?" थोड़किन अप्रिय लगथे। आज रात मैं आपसे पूछे ल चाहत हव, जे मोला टीवी पर देखत हे, का आप सच में ठीक होए ल चाहत हो? कुछ लोग मन अपन ढीलापन पसंद करथे, ओकर एक ठन पहिचान बन गे हे। मैं असुरक्षित हूँ, मोला डर है, मोला पता नहीं का करूँ, का नहीं करूँ। मोर शोषण होए हे, मैं का करूँ? का आप जानत हो का करूँ भाई? चाहे जे भी मामला होए, मोर पति मोला छोड़ के दूसर औरत संग चल दिस, मैं एकर से उबर नहीं पाएंव। आप ला नवा तरीका अपनाए ल पड़ही। आप ला कहे ल होही, मैं सब कर सकथंव, जेला मोला जीवन में करना जरूरी है मसीह के द्वारा, जे मोला बल देथे। मैं ह जाब गवा चुके हूँ, ओकर बर तो मैं कुछु नहीं कर सकथंव, फेर जे बचे है, ओकर बर कर सकथंव। मोर मतलब ई नहीं कि अप्रिय लगे ल चाही, अइसने नो है, आपके दर्द नहीं समझथंव, मोला घलोक दर्द होइस, मैं घलोक जानथंव, मैं एकर बारे में जानथंव। फेर ये घलोक जानथंव आप करा जीवन में का हो सकथे। और जेमन दुखी है, ओकर बर नहीं चाहत हव बाकी के जीवन में आपके खून बहत रहे। बाकी के जीवन में आप ला घायल नहीं देखे ल चाहत हव। आप ला थोड़किन चंगा होत होए नहीं देखे ल चाहत हव। मैं आप ला परिपूर्ण होए देखे चाहत हव, पूरा स्वस्थ अउ ठीक, मतलब आगी ले भरे होए, उत्साहित, पवित्र आत्मा ले परिपूर्ण, परमेश्वर बर कुछु ना करत होए, हर दिन शैतान ला पाछू डालत होए, हर एक दिन। मैं हर दिन शैतान ला पाछू नहीं डाल पात हूँ, यदि मैं घर में मुंह फुला के खुद ला दयनीय महसूस करत रहूं, काबर कि मोर जीवन वैसने रिहिस। अइसने मैं ह कतेक बरस तक करेंव। फेर आज मैं शैतान ला पाछू डालत हूँ, जे कुछु ओह मोर बर करिस। अब आप शैतान ला पाछू डाल सकथव, त ई आपके बुराई ऊपर भलाई के जीत होही। हमन इंसान के परेशानी ला देखथन। हे प्रभु, मोर करा कोनो इंसान नहीं कि जब पानी हलाए जाए तो मोला कुंड में उतारे। यदि 38 बरस में आप करा थोड़किन बुद्धि होतिस, तो आप कुंड के किनारा तक रेंगत होए पहुंच जाते हो भाई। वो चल नहीं सकत रहिस, फेर उहाँ अइसने नहीं लिखे हे कि पूरे अपंग रहिस। यदि थोड़किन थोड़किन भी सरकतिस, साल में 1-1 इंच, तभी 38 बरस में उहाँ तक पहुंच जातिस, अउ पहिली बुलबुला देखत वो तैयार रहतिस। फेर नहीं, वो उहिची पड़े रहिस, कोनो दूसर के इंतजार करत होए कि कोनो आके ओकर बर सब कुछ करय। मैं ह कहेंव, वो इंतजार करत रहिस कि कोनो आके ओकर बर सब कुछ करय। फेर वो आगू वचन कहिथे, "फेर जब मैं कुंड में पहुंचे के कोशिश करथंव, तो हमेशा कोनो दूसर मोर से पहिली उतर जाथे, मैं का करूं?" यीशु ह जाके कहे होतिस, "ओ नहीं, ओहो बेचारा, 38 बरस ले अउ हमेशा कोनो दूसर ओकर से पहिली उतर पड़थे, अउ ओला कोनो कुंड के ऊपर नहीं ले गइस। ओ नहीं, मैं एला कइसे खड़ा करेंव?" हमन लगभग अइसने सोचथो कि मयारू यीशु अइसने करे रहे होही। फेर नहीं, ओह इंसान ला देखिस अउ कहिस, "उठव।" मोर बाइबल में बड़े अक्षर में बड़े विस्मय बोधक चिन्ह लगे हुए हैं कि ए मोला बताथे, ओह थोड़किन जोर से कहे होही, "उठव।" फेर मोला आगू बात बने लगिस, "अपन खाट उठा के चलाओ फिराओ।" जइसने परमेश्वर खाली नहीं चाहथे हमन उठेन, फेर हमन उ गड़बड़ी मन ला घलोक साफ करेन, जे हमन ए दौरान करे हवन। का आप सच में ठीक होयल चाहत हो? यदि हो, तो सबले पहली परमेश्वर की प्रक्रिया में कदम रखो। आप ला तय करेल होही कि आप ठीक होयल चाहत हो। आप अपन मन ला बनाओ अउ बनाए रखो। मैं कहथों, अपन आप से बात करो अउ अइसने कहो कि ये आसान नहीं होही, फेर मैं एला कभो नहीं छोड़हूँ, चाहे मैं कतका भी समय काबर नहीं लगे। मैं करत रहूं, करत रहूं, जब तक यीशु मोर से मिले ना आए, काबर कि परेशानी में नहीं रहे वाले हूं। यदि एला करे में ऊ मोर मदद करही, त मैं सबो कुछ करूं, जे मोर से करही, मैं एला जरूर करूं। मैं जानथों, ये आसान नहीं होही, फेर अइसे करना ठीक रही। काश, मैं आप ला बता पातेंव कि अइसे निर्णय ले बर लोग मन ला राजी कर पाना कतका चमत्कारी है। मैं ठीक से नहीं जानथों कि ई का है, फेर मैं अतका जानथों कि एकर संबंध आपके स्वेच्छा ले है। का मोला ए घर में कुछ गवाह मिलही? आप कर्ज ले बाहिर आ सकथव। आप सीख सकथव अपन धन के प्रबंध करना, बचत करना अउ चीज मन बर पैसा देना। आप कठिन परिस्थिति में घलोक खुश रह सकथव, परमेश्वर द्वारा इस्तेमाल करे जा सकथव। अइसे कोनो भी गड्ढा नो है, जेमे परमेश्वर के हाथ पहुंच के आप ला ऊपर नहीं ला सकथे। फेर आप ला निर्णय लेल होही। हमर संग संग ये निर्णय घलोक लेल होही कि यदि कोनो इंसान चंगा हो सकथे, त ऊ मैं हूँ। मोर मा अइसे थोड़किन बड़ त है, फेर मोला आप ला बताना है, चाहे मैं कइसने भी प्रचार काबर नहीं करूँ, फेर एक ठन भाग है, जे आप ऊपर निर्भर है। अइसने नो है कोनो इंसान आप बर कर सके। आप ला जाने ल होही कि परमेश्वर के शक्ति आपके भीतरी है, अउ आप ला एकर ऊपर यकीन करे ल होही कि ये एक ठन प्रक्रिया होथे, अउ एमे आपकी उम्मीद ले ज्यादा समय लगही, बड़ कष्टदायक होही, जतका कि आप कल्पना नहीं करे हो। फेर भले ही ये कतेक कष्टदायक काबर ना होए, फेर ई मोर बर बने है, बजाय एकर कि मैं बैठ के दुखी हों, दुखी हों, दुखी हों, दुखी हों। यदि कोनो अइसे चीज बर दुखी हों, जेकर से कुछ भी भला नहीं होही। आमीन। एक ठन निर्णय लेल होही, खुद ला दयनीय समझल बंद करो। कोनो नहीं है जो मोला वो कुंड में ले जाए। जब भी मैं कुंड में पहुंचे के कोशिश करता हूँ, हमेशा कोनो दूसर मोर से पहली उतर पड़थे। मैं कुछ नहीं कर सकता, मोर शोषण करे गे रहिस, मैं से गुजरे हों, मैं होते तो मर जाते हों अब तक। ओ, मोला तरस के संग संग परेशानी घलोक रिहिस। बेचारी जॉयस, जतका क्रूरता मोर संग होइस, ओतेक कोनो संग नहीं। परमेश्वर मोर से कहिस, या तो दयनीय बन सकथव, या शक्तिशाली बन सकथव, तो एक संग दूनों नहीं बन सकथव, अपन निर्णय लेव। मैं बेदी में आके परमेश्वर के शक्तिशाली वचन लायल चाहत रहेंव, फेर मैं घर में बंद दरवाजा के पाछू दुखी होत रहेंव, काबर कि डेव गोल्फ खेले बर बाहर जात रहिस अउ मैं नहीं चाहत रहेंव कि जाए। आत्मग्लानि मूर्ति पूजा, जतका भी बात हे, ओमन ला हमन खुद पलट देथन, सबो चीज वइसने हो जाथे। हर हमेशा हमन सोचथन, "मोर बारे में का, मोर बारे में का, मोर बारे में का?" मैं सब ठीक करथंव, बच्चा मन खेल के चीज खराब कर देथे, दिन भर काम ऊपर जावत हंव, कुछु नहीं, सब काम मैं ही करथंव, आप तो जाके आराम करथव, बैठ के टीवी देखथव। बइठे झन रहव, कुछु करव। आत्मदया सबले विनाशकारी चीज हे ओ। मोर करा वो सुविधा नो हे जो दूसर करा हे। मैं नहीं कर सकथंव, नहीं कर सकथंव, मोर करा ई नो हे, मोर करा ऊ नो हे, मैं नहीं हंव, मैं ऊ नहीं हंव, मोर का होही, मोर का होही, मोर का होही, मोर का होही। आप ले बंद करे ल पड़ही, बंद करो, बंद करो, बंद करो, उठो। अउ कहो, मैं खुद ला दयनीय महसूस करत हंव, अपन जीवन के एक दिन घलो खराब नहीं करहूं। शैतान संग लड़े ल शुरू करो। आशीष ला जोर से कह दो, जो आपके जीवन में हे, ते ह मोला बताए चाहत हो, मोर जीवन में का नहीं हे शैतान, मैं बतावत हंव मोर करा का हे। मैं स्वर्ग जाहूं। मैं हुआं हमेशा बर रहूं। हो, हो, मोला माफी मिले हे, मोला लगथे। कतेक झन सोचथे, "मोर संग काबर, मोर संग काबर, मोर संग काबर, अइसने काबर, अइसने काबर?" मैं आप ला एक बात बताऊं, आज रात ई बिल्डिंग में कुछ अइसने लोग मन हे, जेकर बर मोर कहानी एक ठन खेल के जइसे होही, ओकर तुलना में जेमे से गुजरे हे। फेर चाहे आप संग कुछ भी होए हे, कोनो अउ भी हे, जेकर संग आप ले घलोक बदतर स्थिति होए हे। खाली हमन अकेला नो हवन, कोनो भी अकेला नो हे। अउ यदि कोनो अउ चंगा हो सकथे, त आप घलोक चंगा हो सकथव। कोनो अउ चंगा हो सकथे, त मैं घलोक चंगा हो सकथंव। फेर एक ठन प्रक्रिया हे, एमे बड़ा कन समय लगही। मोला पसंद हे, जे फिलिप्पी 3 प्रेरित पौलुस ह कहे हे, ओह कहिस, "फेर मैं खाली एक ठन काम करथंव, ई मोर महत्वाकांक्षा हे कि जे बात पाछू रह गे हे, ओला भूल के आगू के बात डहार बढ़थंव।" ओ कहिथे, "मैं ओ चीज मन ला पकड़े बर दौड़े जाथंव, जेकर बर मसीह यीशु मरिस, ताकि मैं ओ चीज मन ला थामे रहूं।" लोग मन कहिथे, "यीशु ह उद्देश्य बर मरिस, ताकि मोला जीवन के उत्कृष्टता मिले।" जे कि बड़ा अद्भुत हे। जेकर बर मसीह यीशु मरिस, ताकि मैं ला थामे रहूं। मोला नहीं लगथे एक ठन दुखी मसीह जतका कोनो दुख बात होही। हमन ला हर समय खुश रहेल चाही, हर समय। हमन ला हर समय खुश रहेल चाही। कोनो दुख नोहे प्रभु, मोर ऊपर दया करो। मैं देव ऊपर गुस्सा हो जात रहेंव, मैं घर साफ करत रहेंव, दरवाजा ला, दराज ला पटकत रहेंव, अउ फिर बाथरूम में नीचू बैठ के मैं टॉयलेट सीट करा जमीन ऊपर बैठ के ओ, मोर विचार अतका नकारात्मक, दयनीय अउ दिल ऊपर असर करे वाले। मोर मतलब, मैं त इहाँ सबो काम करथों, डेव खाली खेलत रहिथे ओला। बच्चा मन संग खेलत होए, मजा करत होए, देखत रहेंव मोला, डेव के बाल मन ला घुंघराला बनात हे, फिर मोर बारे में का? मैं रोत रहितेंव, मोर चेहरा पर मस्कारा बहे लगतिस, फिर मैं उठ के आईना में देखतेंव अउ जाके कहितेंव, रविवार के गिरजा जातेंव, मंगलवार ला बाइबल के अध्ययन करत रहेंव, कतका मर्मस्पर्शी रिहिस। आपके भीतरी सृष्टि के शक्ति रहिथे, तो खुद ला दयनीय महसूस करे ल बंद करव। यकीन करव कि खाली आपेच परेशान, आपेच परेशान नइ हो भई। मैं एक ठन मितान ला जानथंव, जेकर लइका ला कैंसर हो गे रिहिस, जइसे हमन करथन, वइसने घलोक प्रार्थना, प्रार्थना, प्रार्थना करिस। फिर ओकर लइका मर गिस, ओ परमेश्वर ले नाराज होके कहिस कि जब मोर लइका मरत रिहिस, तब आप कोती रिहिस? वो कहिस कि उही जगह, जब मोर लइका मरिस, वहीं रहिहूं। परमेश्वर पर नाराज होए से कुछ भला नहीं होही। खाली मैं ही नहीं हूँ जेकर शोषण होए हे। लोग बहुत ज्यादा शोषित होथे, नुकसान होथे ओकर, पर परमेश्वर महान हे। परमेश्वर महान हे। परमेश्वर पर नाराज होए से कुछ भला नहीं होही भई। खाली मोर शोषण नहीं होए हे, आपके नहीं होए हे, सबके होए हे। अउ यदि कोनो पुनर्स्थापित हो सकथे, त ओ मैं हूँ। कहो, यदि कोनो पुनर्स्थापित हो सकथे, त ऊ मैं हंव। आप अइसने नहीं कहो जैसे आप बर है। कहो, यदि कोनो पुनर्स्थापित हो सकथे, त ऊ मैं हंव। बाजू वाले डहर मुड़ के कहो, मुस्कुरा के कहो, उठो। मैं प्रार्थना करथों, आज के शिक्षा आप ला प्रोत्साहित करही बाहिर आए बर ओ सबो चीज मन ले, जे आप ला परमेश्वर संग आगू बढ़े ले रोकथे। फिलिप्पी 3:13 में प्रेरित पौलुस ह कहिथे, "फेर मैं खाली एक ठन काम करथों, जे बात पाछू रह गे हे, ओला भूल के आगू के बात डहार बढ़थों।" ये हमन सबो बर जरूरी हे। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।